मंजीता, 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 मंजीता। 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 ए। क्या हो गया इसका? ये बोलती क्यां तै कोनी? मंजीता, उठ बेटा। हे, खून यो। अमीन, के कर रही हो तने? के कर रही हो? अमीन। जी भी ना करता डांगरां का काम करण का, तो के करे, मजबूरी में आणा ही पड़े। सविता, के कमा आई? कमा के तो क्या थी, डांगरां ने भीतर बांध के आई हूँ, घाम हो रहा था आड़े। अच्छा। हे, उरे से हो ले न छाया में, घाम में खड़ी कर दी तने तो, बता। भगवान, छाया में क्या करेगी, घरां काम पड़्या सारा, तू घरां आ जाया कर ने। तन्ने अच्छी ढाल बेरा है के बाबू अर तो इब ठीक रहण लाग गए। अर तेरे मेरे देवर की लड़ाई इब तै को मिटी है न। तो जीजी, आपां तो नुए लुकमा छुपमा बात कर सकां हां, कोई ना मिलण दे आपां ने नू। सही कह है जीजी, बेरा ना इनकी आपस में इसी के दुश्मनी हो रही है जो ये हमने भी ना बोलण देते। जीजी, इनके ब्याह आ रे सां, इनका जी करेगा तो बोलण देंगे, ना तो नाट भी जावें, ज्यूकर इब नाट रे सैं। पर वाए बात सै, हे बोल तो पड़ां हां, चाहे लुकमा छुपमा ही बोलते हों। नू थोड़ी होया करे, ब्याह आ रहे हैं, कोई जेल में थोड़ी ना आ रहे हैं। अक ज्यूकर ये राखेंगे, नुए रहना पड़ेगा। पर बेरा नी, मैं तो थारा नाम भी ले दूं हूं ना, थारा देवर तो जब्बे चिंगर जा है। जीजी, बेरा है ने, ये बात क्यूकर चाल रही है, पर खैर कोई ना, अपनी आपस में बात हो जा सै, और आपां ने करना भी के सै। आए फिर नू लुकमा छुपमा, तू मेरे घर आण की ना, मैं थारे घर आण की ना, अपने शांति ते बैठ के बतलावें। प्यार दिल में होना चाहिए, एक दूसरे के घरां आए ते ना होया करे बावली। चल, या बात तो सही है। और बता, और तू अपनी भाभी के जापे में जा रही थी? अर आए, गई थी, आ ली उल्टी, सवा महीने का जापा काढ़ आई। अच्छा, ठीक सै छोरा? तन्ने तो मेरी याद ना आई होगी, जब कहन लाग रही सै, छोरा कति ठीक सै। याद तो आवे थी, फिर तेरा तो फोन नंबर भी कोन्या था मेरे धोरे, जब फोन ए कर लेती तो। याद आवे ने तो नू ना बूझे, तू तो जापे में जा रही सै, आ ली, तो इसका मतलब तू मैं तावली आगी। तावली तो कित्ते कोन्या आई, मैं तो नू सोचूं थी, अक मखा ले, तू नू कह थी ना ऑपरेशन तो होया, मान लो 6 महीने लग आवे कोन्या। ओहो, इसे बाट में रहगी के तू? ना ना, मैं तो कित्ते बाट में कोनी थी। फिर के दिया भाभी ने? आए, सवा महीने के जीजी, 45 तो सूट थे के बेरा। अच्छा। तेरे जेठ की पैंट बुशर्ट मिला के सारे टोटल। और जीजी, 11,000 रुपये दे दिए थे। और बाकी बारू कोई बुरू कोई के बोल्या करी, मन्ने ना बेरा, कानां के बाले बनवा दिए थे। अच्छा, ये उनने बनवाए हैं के? और देखे ने। सुथरे लागे, ये तो भारी है, घणे बने होंगे। आपे बनवा के धर राखे थे। नू बोली, जीजी, हमने तो देने थे, चाहे छोरा हो चाहे छोरी हो। अच्छा, फिर तो सही है तेरी भाभी। और ठीक हो गया, ऑपरेशन तो होया और छोरा सा हो गया। हाय, या तो सही जीजी, ना तो ऑपरेशन ते बालक होया पाछे के बचा है लुगाई में? नुए देही तो फूल जा है, बाकी होना कुछ ना। कोई ना, इब आ गोर बनाण की टाल मार देगी, एक छोरा भतेरा। या तो सही जीजी, ले, वाए बात सै, वे बड्डे बूढ़े आली, के एक आंख का के खोलना, के मीचना, नू कहेगी, मेरी तो माँ दो तो करे ले बेटी। हाँ, के आज के टाइम पे पहली छोरी हो जा, जब ऑपरेशन करा ले हैं। या तो सही जीजी। ए, छोड़ दे उनकी बातां ने, अपनी सुना तू। कई दिन में गाम में आई सूं, तन्ने तो कई दिन में मिली सूं मैं। तो मैं भी घरां जा रही थी ना, मैं भी एक डेढ़ हफ्ते में आई हूँ। जब तो आज तेरे तै नू पूछी, तू जापे में तै कद आई? अच्छा। मैं भी घरां जा रही थी। ठीक सै, काम कुम तो हो गया होगा घर का सारा? काम तो हो गया था, बस मखा ले डांगरां ने भीतर बांधूं। देखिए कितना तेज घाम है। देखिए, कदे फिर तन्ने जाके सुननी पड़े कि इतनी बार कित लगा दी। ना सुननी तो के, मेरे घरां सासू बैठी है जो बाट देखती पाओगी। बाबू जा रहा होगा अपने किते ताश खेलण और थारा देवर खेत में जा रहा है। अच्छा, फिर तो ठीक सै। खेल। सासू तो तेरी ए बरड़ावेगी, जाके संभाल ले, मैं भी चालूं फिर। आए, संभालूंगी जीजी मैं तो जाके। ठीक सै, अच्छा तो चल। ठीक सै, फिर। ना, ना, तू जा पहला, जा, आड़े तो पड़ोस में भी किसी ने देख लिया ना, तो भी जूत किसी बावली बात करे सै, देखी जागी। आज दोनों भाण कट्ठी चालांगा। चल। बाबू। हाँ, आ गया बेटा। हाँ। के रोटी पानी खा ली थी के? हाँ, ये खा के लोटे हैं। अच्छा, मैंने कहा रिपोर्ट तो आ गई है। के बताई फिर? किमे कोनी, नॉर्मल ए बताई है। नू ले बस, तेरा बाबू तै कह दिए के परहेज कर लेगा। क्यां का परहेज भाई? बाबू, थामनै बेरा तो सै, ये थोड़ी कम कर दे लेणी। ऐसा ना नू है, दो घूंट लेके बेटा नींद सही आ जाए। और फिर फौज में आदत बन रही है पुरानी, तो वो ना छूटती। ये तो सही बाबू, जब भी तो है। और ये नू कहूँ था, वो मेरे मामा का ही फोन आया था, बोले भाई दो चार दिन तेरे बाबू ने भेज दे अड़े। मैं के करूँगा उड़े जाके? बाबू, के बात होगी फिर? बुलाओ सो तो जा आओ। अरे उड़े जाए पाछे बंदिश करते हैं सब शायद, ना किते जाण देते, 24 घंटे नू आड़े बैठे रहे, पोली तो बैठाए रहे। बाबू, फिर के बात होगी? देख, उरे थम अकेले रहो हो, ठीक सै, थारा ही और किते जाओगे ना, मन और सा हो जाएगा फिर। हाँ बेटा, चला तो जाऊँ, फिर थारी भी तो चिंता लगी रहे मन्ने। बूढ़ा आदमी चाहे जिसा भी घर ना बैठे, ठीक रहेगा बेटा। इस बात का तो मन्ने भी बेरा है, अगर बड्डा बूढ़ा ना घर खटाला होया करे। कोई बात कोनी, थम जाओ, अर वो मामा वाला छोरा आ जाएगा, ले जाएगा। ठीक सै। ज्यादा नहीं तो एक दो दिन तो जा आओ। ना, ये बाग ले इतना मन कर कर बुलाण लाग रहे, समझो ना इस बात ने। अब फोन तो मेरे धोरे भी कई आ लिए थे, हाँ। पर मैं तो टाला मटोली करती यार था, मका भाई मेरे धोरे टाइम कोनी है। ना। तो कह दे भाई, एक आध दिन आंडे और के सै। हाँ, जा आइयो। और नू है, अगला जिस तरह लेके जागा और फिर छोड़ भी जागा थमने। मन्ने तो कह दी थी, अगर मखा इबे हम तो ये धान धुन बोए हैं, लाग रहे सां, बिजी सां, तो उसने आ जाए को सा। मन्ने भी कई दिन हो गए जाए, देखा जाके, ये भी विवाह सेवा पानी करे है नहीं। पहला सासू जी आया करती बेटा, उस टाइम पर तो जानते कदे चूरमा, कदे खीर बनाने, खीर के नहीं, वो नू है, मामी यार भी ठीक सै ये, किमे बात कोनी, किमे फर्क तो मानते हैं कोनी। हाँ, या बात तो सही भाई, ना तो कौन बूझे पाछे। या तो नू कह रहा है, माँ जी हुआ जब ती ससुराल रहा करे भाई। नहीं। हाँ, या तो सही। किमे परेशान सा दिखे बेटा, किमे बात सै? ना, बात तो किमे कोनी बाबू, जो बात थी वो बता तो दे, बस नू है इबे किमे ना। ठीक सै। यार वो दवाई ले ली थी के? हाँ, दवाई ले ली थी, रोटी खाते। अच्छा। बहू ने चाय बना दी थी। अच्छा, अच्छा। आ ली के प्लाट में तै? हाँ, आ ली। ठीक सै। ठीक सै। लेट जाता मैं। ठीक। सुना है के? बाहर आ। हाँ, क्या हो गया? बाड़े में गई थी? गई थी ना। यो के था? जद तन्ने नू बेरा अक अपनी और उनकी लड़ाई माच री सै, फिर क्यों बोले सै बहू गेली? मैं कोन बोली। और मैं बोलण गया हूँ? मैं सच में कोन बोली। तो? ना बोल। ना मारूं, एक का बता तन्ने तो फिर मिलेगी। ना। सोच लिए। तन्ने एक बात बता दूं, उनके कारण मेरे 2 किल्ले जा रहे हैं। मन्ने है ना, उसे दिन दुश्मन मान लिए थे मेरे, जिस दिन मेरे 2 किल्ले बिकवाए थे। तमने एक बात का बेरा है, थारे तो थारे किल्ले का दर्द है, थारे तो किल्ले ही गए सै। अर उस घर में तै तो राहुल ने अपनी माँ खो राखी है। एक बात बताओ, सोच के देखो एक बार, उसका अपनी माँ के जाण का दर्द कितना होगा। मन्ने उसते कोई मतलब कोन्या। ब्याही मेरे आ रही है, ना के राहुल के। जो मैं कहूंगा, नू तन्ने चालना पड़ेगा, समझ गई? तमने तो मैं है ना कठपुतली बना के छोड़ राखी हूँ, बिना गलती के भी सजा देण लाग जाओ। या जबान बस खाण तै ही राख्या कर, फालतू बोलण की कोई जरूरत नहीं है, समझ गई? मैं फालतू कोना बोल रही, मैं तो तमने सिर्फ बताऊं हूँ कि थारा जमीन जाण का दुख है, तो आदमी जाण का दुख कितना होता होगा। फिर उनकी मेर ले है? मैं मेर ना लेती, एक सच्चाई बताऊं हूँ। एक बार सोच के देखो, उनकी माँ तो तुमने मारी सै। भीतरा नो ले, नी दो चार और धरे जाएंगे। तम एक बात बताओ, पुरानी दुश्मनी ना भूलो तो के वे सदा ही खड़ी रहेंगी। पुराणी बात भूल भी जाणी चाहिए। कुछ तम माटी गेरोगे उन पे, कुछ राहुल गेरेगा, जब तो काम चलेगा। बात पुराणी होगी, घा नू का नू सै, समझ गई? वा दुश्मनी बाबू हर तो कोनी निभा रहे नै, फिर तम क्यों निभा रहे हो? इस बात नै बाबू भूल सकै है, मैं नहीं। मन्नै सबर जद आवैगा, जद मैं राहुल नै अपणे हाथां तै मार दूंगा, अर जो मेरे किल्ले जा रहे, मेरे धोरै उल्टे आवैं, जद सबर आवैगा मन्नै। किसी बात करण लाग रहे सो? राहुल भाई सै थारा, भूलो मत इस बात नै। एक आदमी का मेरे क्यों मारण लाग रहे हो फिर? भीतर हो ले। तो या चीज गलत है, चाहे मेरी बात का तमने बुरा लागो अर चाहे भला लागो, थारी आँख अपणे भाई पे है, जो भाई का ना हो सकता, वो कदे किसे का ना हो सकता। कोनी। उनकी बाणी बोलण लागी, सांझ नै बताऊंगा तन्नै। आ गए थम? हाँ। के बात, बोले भी कोनी? के बोलूं, मखा काम लाग रही सै। कोई ना, काम तो हो गया। अर थम तो रिपोर्ट लेण गए थे ना बाबू की, ले आए? हाँ, रिपोर्ट ले आया। अच्छा, क्या है, सब ठीक है ना? हाँ, ठीक ही है। ठीक है, मतलब ढंग तै बता दो ना के आ रहा है रिपोर्ट में, अर असल में आणा के है। बाबू तो पूरा ध्यान राखै अपनी सेहत का, सही आ रही होंगी रिपोर्ट। सेहत का ध्यान कड़े राखै है, माँ जाए पाछे ढंग तै ना तो खांदा, ना किमे पींदा, बस वा दारू दारू दिखै बाबू नै तो। तो दारू तो आज के टाइम पे देखो बुढ़ापे में पी ले, पर खाण पीण का तो ध्यान राखै है बाबू पूरा। बाबू नै है ना कदे दारू कोनी पी, अर फौज में भी लाग रहा था बाबू, जो ओड़ै भी कोनी पी कदे, पर बेरा कोनी किस चीज का गम मनाण लाग रहा है। अच्छा, फिर रिपोर्ट में तो सब ठीक आया होगा? तेरे तै के लुको है, बाबू के कैंसर बताई सै। कैंसर? हाँ। पागल हो रहे हो के? किसी बात करण लाग रहे हो थम? सुन, मैं तेरे तै एक ही बात कहूँ, या बात ना बाबू तै ना बताइए, मन्नै बाबू तै बताई कोनी या बात। बाबू तै ना बताई थमने? हाँ। इतनी बड़ी बात, अर कद लग लुको राखोगे? हम नहीं बतावांगे, शरीर तो उन्ने का ही है। देख, मैं तेरे आगे हाथ जोड़ूं, बाबू की ना जितनी सेवा पाणी होगी उतनी करांगे, पर बाबू के अगर या बात बता दी ना, तो बाबू ना जड़ै 2 साल जीवैगा, ओड़ै 2 ही महीना में दम तोड़ देगा। कैसी बात अर मन्नै तो या बात कही है बाबू तै, अक मखा मामा का फोन आया था, मामा बुलाया था हमने, 2-4 दिन ओड़ै जा आओ। अर मामा तै मेरी बात हो ली थी, मामा तै मन्नै सारी बात बता दी। किसी बात करण लाग रहे हो थम? अर कितने एक दिन लुकोवांगे या बात, आज नहीं तो कल बेरा तो लागणा ही है। देख, इस बात का ना मामा ने। अर कैंसर के भी इलाज होवे हैं, थम ना इलाज करवा लो बाबू का। देख, मैं अपनी है ना कोई कसर कोनी छोड़ रहा, पूरी जितनी होया करै ना उतने हाथ पां मारण लाग रहा हूँ, पर के करूँ, ये डॉक्टर ने जवाब दे दिया, बोले सेवा पाणी करोगे ना तो ये थारा बीच में बैठा रहेगा, अर ना तो बेरा कोनी भाई। हम तो अपनी ओड़ तै कोई कसर कोनी छोड़ां, ना तो कदे पहला छोड़ी थी, अर इब नू है थोड़ी और फालतू सेवा कर लेंगे जितनी म्हारे पै बणे। या बात तो हमने कदे ना सोची थी। या बात कहण लाग रहा हूँ। अर है ना, इस चीज के जिम्मेवार सिर्फ और सिर्फ मेरे दुश्मन सै। दुश्मन? हाँ। किन की बात कर ना, मेरा बाबू 10-10 आदमियां तै कोनी हाल्या करता, अर उनने एक आदमी ने इसा काम कर दिया, उनने छोड़ूं कोनी, जान तै मारूंगा उनने। किन की बात कर रहे हो थम? किन की बात कर रहा हूँ मैं? मैं उनकी हामीनर की बात कर रहा हूँ। उनने म्हारा घर का नाश करके धर दिया कती। थारे मन में के फितूर बैठ रहा है? वे तो इसे कोनी। वे इसे कोनी। अगर अपनी माँ जा रही है ना, तो वा उनने की वजह तै जा रही सै। और जो बाबू की आज जो हालत सै, वा भी उनने की वजह तै है। तन्नै कोनी बेरा सारी बातां का। उनकी वजह तै क्यों जा रही है? और उनने ऐसा के कर दिया? के कर दिया? 2 किल्ले अपने थे, हैं? अर वे केस करके जीतना चाहवैं थे, आए अपना हक में। अर उनने माँ तै बेरा कोनी के खुआया सै अर के पियाया सै। किसे पागलां आली बात करण लाग रहा। असल में वाए बात है, थारे दिमाग में खामखाई का फितूर बैठ रहा है। खामखाई का? एक बात बता। या बीमारी तो कर्मां की चोट है, दूसरे क्यूकर लगा देंगे? बाबू का चलो मान लो कैंसर हो गया, तो इसमें उनका हाथ है? उनकी मेर क्यां तै लाग रही इतनी, हैं? मन्ने मेर को इस घर की बहू सै, ना कि उस घर की बहू। तेरे तै जितना कहा जा ना, उतना ए करया कर। बस बता दी है, जाके अपना काम कर ले। उनकी मेर ले है। अर असल में इसकी भी के गलती सै, सारी बातां का इसने भी ना बेरा, सारी बात तो पूरा धरी बैठी सै। मंजीता, हाँ। के करे बेटा? आए माँ, किम्मे ना, चून पीस्या है। पीस लिया के? हाँ। अर मैं नू चिंता कर रही थी, मखा चून पीसण आला सै, अर भूल जाऊं हूँ के मेरी बेटी सारा काम कर लिया। यो मुंह के के लाग रहा तेरा? मुंह के? किम्मे ना लाग रहा माँ, तमने के दिख गया? हे बावली बेटी, मुंह के तेरा किम्मे ना लाग रहा, पर जो तेरा उतरे वाला चेहरा है ना, यो सारा किम्मे बोलण लाग रहा है। जो बात है, वो बता दे। ना ना माँ, इसी किम्मे बात कोनी, तमने बेरा नी क्यों इसा लागण लाग रहा है। अच्छा, नू कोन्या दिखदा तने, किसका आगे झूठ बोलण लाग रही है? तेरे थोड़ी सी भी बात किम्मे होवे है ना, तेरा चेहरा पढ़ ल्यूं हूँ मैं। बात तो जरूर सै किम्मे ना किम्मे। अर वा बात बता दे मने। माँ, तमने के बताऊं, तम एक बार नू बताओ मने, तमने बेरा सै के थारे बेटे के दिमाग में के चाल रहा सै? उसके दिमाग में के चाल रहा है? के बात? फेर किम्मे कर दिया के उसने? किम्मे कही सै तेरे तै? माँ, राहुल अर गैल जो कह्या सुणी है ने, वा बहुत पुराणी होली। अर जब बाबू अर उन बातां ने भूल गए, तो ये क्यों ना भूलते? अर माँ, राहुल ने तो अपणी माँ खो राखी है, अर मन्ने अच्छी ढाल बेरा है कि उसमें अपणी ए गलती थी। फिर भी है ना, राहुल तो बेचारा कति चुप है, पर थारा बेटा उसने भी धरती पर दिखाण की सोच रहा है माँ। बावली बेटी, इन बातां में घणा ना सोचे। बेरा है मन्ने सारी बात का। अर इस छोरे तै तो मन्ने घणे बार समझा लिया, पर बेरा ना के फितूर सवार हो रहा है इसके सिर पे। मानदा ही कोन्या किसे की, अपणी ए चलावे सै। माँ, हे बाबू की अर काका की भी बढ़िया बणे है, अर मेरी और सविता की भी बढ़िया बणे है। बेरा नी, मैं तो बस घेर में बतलाई ए थी, इसे बात पर मेरे तो मारे भी थारे बेटे ने। मारे तेरे? उसने तो मैं देखूंगी। अर एक बात बता, घेर में तम बतलाए थे, किसे ने देखे थे के? उसने के बेरा तम बतला के आए सो? माँ, मन्ने कोन बेरा किसे ने देखे थे, ना देखे थे। ए बेटा, तन्ने इब के बताऊं, अपणे जो परिवार मिलजुल के रहे ना, या किसे के सुहाण कोन्या होती गांव में। अर मन्ने बेरा है, जरूर किसे न किसे तो सिखाया होगा यो, नहीं तो उसने के बेरा। अर तू भी थोड़ा ध्यान रख्या कर, जिब आपां ने बेरा है इसका कोन्या सुहाण होती ने, तो अपणा थोड़ा बच के रह ले। ना माँ, दुनिया की नजरां तै तो बच के रह लां, पर इनकी तो नजर होर किमे कहण लाग रही है। ये तो अपणे भाई तक ने खत्म करण की सोच रहे हैं। नू बताओ, उनके तो ले दे के इब राहुल है जो उनके वंश पे आगे चलावेगा। माँ, उससे किमे हो गया तो फिर तो एक बार सविता के बारे में, वा तो बिराणी जाई है, उसकी तो किमे गलती कोनी, उसके बारे में तो सोचो माँ। थारे बेटे का तो किमे कोनी बिगड़े, उनका तो घर बर्बाद हो जाएगा कति। बेटी, के बताऊं इब, मेरे तो समझ तै बाहर हो रही है सारा किमे। इब नू बता, या चीज मन्ने भी दिखा है, जे राहुल के किमे हो गया तो कित बड़ेंगे वे सारे। अर मन्ने तो तेरे तै कह तो दी भी तू उन गेली बतला लिया कर, जे इस बात का अमी ने बेरा लाग गया ना, वो दो चार मेरे तै और सुणावेगा। इस बात का भी डर रहे मन्ने, उसका आगे किमे जिक्र ना करिए, भी मैं तेरे तै मना कोन्या करदी। माँ, मन्ने बेरा सै कि मेरे तै तमने कह राखी है ने, मैं जब सविता तै बतला ल्यूं हूँ। अर माँ, अगर मेरे उनतै बात करां तै या दुश्मनी और फालतू बढ़े है ने, तो माँ, मैं उनके जाणा ही छोड़ दूंगी। बेटी, किसी बात करण लाग रही है, के बेरा तेरा बतलाण तै थोड़ा बहुत उनका अक्ल आ भी जा, समझ जावे। पर इसने के समझावां, जिसका बाप ही इसा हो। सारा किमे तेरे सुसरे के काम सै, दोनों बाबू बेटा एक से हो रहे हैं। अरे बेटे ने समझाण की बजाय उसने और सिखावे है। नू कर, जिब के सब किमे बेरा है आपां ने, गलती किसकी थी, है सारा किमे जाणदे हुए भी किमे नहीं कर सकती मैं। मैं तो के बताऊं, बापू तै तो मैं किमे कह भी कोना सकती, अर थारा बेटा तो मन्ने बोलणे कोन देता। ए, तेरे बाबू का तन्ने बेरा नी, जे मन्ने थोड़ी सी भी उनकी मेर लेके किमे कह दिया ना, खाने आओगा, जिबे मैं किमे कोन्या कहती। इब तो जो कुछ भी है ना, राम भरोसे है। ए, चल, चिंता ना करे, चून पीस दिया तो, आजा। मैं ही चून के पीपे ने ठा लूं। हाँ, ठीक सै, आजा। राहुल। चाची राम राम। राम राम भाई। ठीक सो? राम राम तो ठीक है। के बात होगी? कित चाल्या तू? कित्थे ना, खेत में जा के आऊं था। अरे उस खेत ना तो पाछे संभाल लियो, पहले यो घर संभाल लियो, संभाला जांदा हो तो थारे पे। घर संभाल लियो? घर तो म्हारा ठीक सै चाची। ठीक सै? किम्मे ठीक ना है, पड़ोसी बहुत लगा थारे ऊपर है। पड़ोसी? हाँ। ना चाची, पड़ोसी तो अपने सारे सही सै, दुश्मन सै तो तन्ने ही बेरा है। चाची, पड़ोसी तो अपने सारे ठीक सै, अगर दुश्मन सै ना तो सिर्फ एक ही घर सै। तो भाई, तन्ने बेरा तो सै सारी बातां का, जाण की अणजाण ना बणे। जाण का अणजाण? चाची, के बात बोलण लाग रही है, साफ साफ बता दो मन्ने। भाई, ठीक बोलण लाग रही सूं मैं। वे नू चाहवै सै, इस घर में तो कोई लुगाई ए नहीं होणी चाहिए। लुगाई? पहले तो तेरी माँ मारी इनने, हैं? अर इब तेरी बहू पर नजर सै इनकी। संभल जा, भला बखत है, पाछा पछतावेगा। चाची, एक बात बता, ये म्हारी लड़ाई के बारे में मेरी बहू ने तो बेरा भी कोनी, फिर वे इसके पीछे क्यों पड़ेंगे? भाई, दुश्मन है ना, बता के वार ना करया करें, पीठ पीछे वार करया करें। और उनने नू ना मतलब सै, अक ले इसने तो कोनी बेरा, और इसका गेली के बैर है। दुश्मनी काढ़नी हो ना, बालकां में के भी काढ़ सके हैं, और कुत्ता बिल्ली में के भी काढ़ सके हैं। अरे वो तेरी बहू ने बड़ो बड़ो घर ने बुलावे सै। मन्ने तो प्लाट में भी देखी थी, पर मन्ने नू सोचा ले कोई बात कोनी। फिर भाई मेरे पे डटया ना गया, मैंने नू सोचा ले राहुल का आगे जिक्र कर दूं, संभाल लेगा बात ने। चाची, तेरा बहुत बहुत धन्यवाद, तन्ने या बात मेरे तक बता दी। कोई बात सै ना भाई, इब तू खेत में जाके आओ सै के? ना, घर आए जाऊं चाची। हाँ भाई, कर ले ध्यान घर का। स्याणा, तम मन्ने एक बात बताओ, जो पीछे होणा था, वो सारा किमे हो लिया, इब तो संभल जाओ। इस छोरे ने के उल्टी सीधी शिक्षा देंदे रहो तम? यो छोरा सही करण लाग रहा है। अच्छा, के सही करण लाग रहा है? पीछे वो खून खराबा होया था, वो इल्जाम सारा किमे आ रहा है। और जो सच्चाई है ना, वो तमने भी बेरा है, फिर भी तम उल्टी शिक्षा देवो छोरे ने। एक बात बताऊं के, तू दिमाग तो खराब करे ना, जो करे है ना वो ठीक करे है। के दिमाग खराब करूं सूं, नू बताओ। अरे माँ बाप तो होया करे, अपने बालकां ने अच्छी शिक्षा दे, सही गलत का रास्ता दिखावे। और एक तम हो, और तमने सब किमे नू बेरा है भई या बात गलत है, फिर भी तमने वही बात उसते सिखानी। या तेरे भी हजम कोनी पड़े। मैं जो करवान लाग रहा हूँ, करण लाग रहा हूँ, वो सही है। और तेरे सोच उल्टी हो रही है यार। मेरी सोच किमे उल्टी ना हो रही, अर मैं तो नू सोचू हूँ, भाई देख ल्यो, दाऊं सुथरी ढाल सारा किमे काम हो लिया, तो इब के फायदा है? अरे जो पुराना था वो, कै साल हो लिए उन बातां ने, उनने अपनी माँ खोई है बालकां ने। अरे इब तम के चाहो सो, एक आधा और चल्या जा। मेरी बात सुनो, मैं करण लाग रहा हूँ ना, और मैं जो करूँ हूँ ना, वो ठीक करूँ हूँ। तू तेरी इस दिमाग ने रहण दे, मन्ने तेरी सलाह कोन चाहिए, अर ना मन्ने तेरी सलाह बूझी। जब आदमी किमे गलत करे है ना, तो लुगाई का फर्ज होवे है के बताना भई या बात गलत सै, के बेरा थारे भेजे में आ ही जावे। ना, तेरी बात मेरे एक भी समझ में कोनी आ रही। क्यों, लवै लागदी बात तो कोनी कर दी तू? हाँ, लवै लागदी तो आपे कोन्या करूँ ना, कि मैं रासर की बात बताण लाग रही हूँ। हर बात मान लियो मेरी, इन खून खराबे में, इन रोले रपटे में किम्मे ना धरया, एक आधे का नुकसान नहीं होना है। और जे उनका नुकसान हो गया, वो भी अपने, अर अपना नुकसान हो गया, तो भी अपना ही। फिर के फायदा है इस लड़ाई में, मन्ने नू बता दियो ना। एक बात बता, मैं भीतर बड़ के चूड़ी पहर लूं? अरे तमने कौन कहा है? वे किमे कहवे है के थारे ते? तू कहण लाग रही रे, किसी बात करे है तू? चूड़ी पहरण वाली बात करे है। मन्ने तो आज तक भीतर बड़ जाओ। आज तक मन्ने तो नू देख्या कोन्या भाई उनने किमे चला के किमे बात कही हो, थारे गेली रोला करया हो। अरे जो बीत गया था, वे भी दाऊं सुथरी ढाल रहण लाग रहे सैं। अरे अपनी तो जो होनी थी सो हो ली, आगे बालकां तो ढंग से रहण दो। अरे उनका जो चाल रहा है ना मन में, वो मैं जाणू हूँ, तन्ने कोन बेरा सारी बातां का। हे भगवान, थारे तो समझाण का कोई फायदा कोन्या। अर मन्ने बेरा है, तमने है ना सारा किमे गलत करके ही मानोगे तम। अरे एक दिन पछताओगे अपने किए पे, या देख लियो। एक बात बताऊं, तू अपनी चोंच बंद कर ले, हम जो करांगे ना वो सही करांगे। हाँ, एक तम ही रह गए बस सही करण आले। बाबू, ले। हाँ। चाय पी ले। क्यां ती दुखी हो थी? ओ, इसमें दुखी क्यों होणा? चा का तो टाइम हो ही रहा था, अर मैं ही प्लाट में जाके आई थी। अच्छा। बाबू, थारे ते एक बात पूछणा चाहूँ थी। बोल बेटा, के बात है? उनकी, काका प्रीतम अर की अर अपणी के लड़ाई हो रही है? कुछ लड़ाई कोनी बेटा। कौन कहे तेरे आगे? बाबू, कहण नै रह के रह्या? थारा बेटा तो उनका नाम सुणते ही आग बबूला हो जा है, अर ना थम कदे उनके आते जाते, तो ज्यादा पूछूं थी, अर ना मेरे तै बोलण देते, तो कुछ लड़ाई होगी, जब तो ये बात हो रही है, अर ना मेरे तै थम नू बताते कि लड़ाई किस बात पे है। बेटा, कई बात इसी हो ना, जिनका जिक्र ना ही करा ना, तो सब खातर बढ़िया सै। बेटा, तू के करेगी इन बातां नै पूछ के? हम नू चाहवां हां, इन बातां तू दूर रह। बाबू, थम किसी बात करण लाग रहे हो? मैं भी तो इस घर में होंगी, मन्ने भी तो बातां का बेरा होणा चाहिए। बेटा, मैं समझूं सारी बातां नै, पर क्यों पुराणे घाव कुरेदे? ना बाबू, इब मेरे तै और सबर कोनी होता। मैं ना छकली रोज रोज की लड़ाई देख के ना, उड़ै बात करूं, वाड़ै ये बात सुणन नै मिलै है, आड़ै करूं, आड़ै ये सुणन नै मिलै। मन्ने तो मंजीता तै बहुत पूछण की कोशिश करी, वा भी ना बताती। थम तो बता ए सको हो। मंजीता तै बात करी थी? किसने कही थी तेरी उस बहू तै बात करण खातर? बाबू, छोह में क्यों आओ हो? हाँ, बस ये बात पूछणा चाहूँ मैं, अक उनका नाम लेते थम बाबू बेटा इतना क्यों भड़क जाया करो? भड़कणा जायज सै बेटी म्हारा, तन्नै ना बेरा सारी बातां का। उनकी वजह तै राहुल की माँ मर गई थी। माँ मर गई थी? मंजीता। हाँ जीजी। के बात है, किस तरह नीची नाड़ करी जाण लाग रही सै? हाय, कुछ ना, बस एक बार नू सोचूं थी, घेर ते ही जा आऊं। अच्छा, घेर ती तो जा आ, ठीक सै। एक बात बता, किमे परहेज कर राख्या तन्नै तो पड़ोसियां गेली? हाय, पड़ोसी क्यां तै हैं? म्हारा तो घर परिवार सै जीजी। घर परिवार के चक्कर में ना रहिए, कदे घर परिवार के चक्कर में घर का नाश करवा ले जमा। मैं तो अपणी करके समझाण लाग रही हूँ। किसी बात करण लाग रही सै मंजू तू? ठीक ठाक सै? बुखार बुखूर तो ना चढ़ रहा है तेरे? बावली हो रही है, बुखार मेरे कोनी। जै न्यूए चाली गई ना, तो बुखार और जाडा और ताप तेरे मलेरिया ते होंदा मैं दिखा दूंगी। जीजी, तू जो कहणा चाहवै है ना, वै सारी बात मेरी समझ ती बाहर है। अर हाँ, थन्नै मैं एक बात बता दूं, चाहे म्हारी किम्मे लड़ाई हो, मैं अर सविता, सविता मेरी छोटी भाण बराबर है, अर हम दोनों आपस में न्यारे कोनी पाटां। हाँ बेबे, तू कौन सी दुनिया में रहवै सै? तन्नै दुनिया की पहचाण ए कोनी, कौन सही है अर कौन गलत सै। क्यों, पहचाण नै के हो रहा है? मन्नै इतना बेरा है कि मैं सविता खातर सही हूँ अर वा मेरी खातर सही है। कुछ सही नहीं सै, बावला भाठा, वा मीठी मीठी बोल के तेरे घर की बात लेण लाग रही सै, कड़ै चक्कर में हो ना तू। मैं तन्नै एक बात बताऊं, ये गांव आळे तो म्हारे पे नू जळे हैं कि किसे की तो बण्या ना करे। अर ये देख, दो राणी जेठाणी अर घर की नी, घरां की होके भी आपस में बणा रही हैं। बेबे, गाम राम जळदा होगा। अर देख, मेरे ऊपर तो नू सोचण की जरूरत ना है, गाम राम में तो मैं भी आऊं हूँ। मैं तो अपणी करके बताण लाग रही सूं। मैं तो नू सोचूं हूँ, अक मेरा थारा घर नै आण जाण सै, उठ बैठ के कारण मैं बताण लाग रही सूं। थारा घर में कोई गलत करे, ये मैं बर्दाश्त ना कर सकूं। आए, इसा किसा क भला चाहवै है जीजी तू म्हारा? बता मन्नै, के बात सै? मैं भी तो देखूं, कितनी क भलाई करे है तू म्हारी। के अच्छा चाहूं मैं? अच्छा नू चाहूं, दुश्मनां के गेली यारी कोनी होया करे, वे बेरा कोनी किस टाइम में को दुश्मनी काढ़ लें। जीजी, दुश्मन होंगे थारे, म्हारा तो भाईचारा है। थारा भाईचारा सै, तन्नै बेरा सै, आमीन के हाथ तै राहुल की माँ मरोड़ी सै, अर वे बतळा करै सै कि मीठे मीठे बोल के इनके म्ह बड़ जावां अर इन्नै शक भी ना होण द्यां। अर एक दिन आमीन की लाश मैं दिखा दूंगी इनकी, मैं सुण राखी है सारी बात। मंजू, या बात दोबारा ना बोलिए। अर इतना मन्नै भरोसा है कि वे मेरे आदमी के कुछ ना कर सकते। ए, मेरी बात सुण, जिदे तो कहूँ हूँ, या ए तो है चाल दुश्मनां की। जो तेरे दिमाग पे पत्थर पड़ रहा ना, यो पत्थर उन्हीं ने गेर राख्या है। काल नै आमीन का किमे हो गया, जिद क्यां में बड़ेगी? कड़ै तू हेजली बण रही सै। जी, जी। किनारा काट जा। तू या बात साची कह है? मैं तो साची कहूँ हूँ, जै मान्नै तो ठीक सै, ना तो अपणा नुकसान करवा बैठेगी, किसे का किमे ना लेवै। मंजू, देख ले, कदे तू झूठ बोलती हो, म्हारे आपस में मन पाट जा, अर उनमें कोई खोट भी ना हो। एक बात बताऊं, मैं झूठ बोल सकूं हूँ, म्हारे घर का कोई झूठ बोल सकै है, अगर म्हारे थारे तै कोई बहस है तो। पूरे गाम में सुण ले जाके नै, बाहर नै लिकड़दी कोनी तू। बेरा कोनी के के कहवै हैं, इनकी तो रातों रात मीटिंग चालै सै, हम इनके खिलाफ साजिश। ना जीजी, बात तो तेरी साची है, तेरे देवर के किमे हो गया तो मैं क्यां में बड़ूंगी? अर वा तेरे धोरै क्यां खातर आवै बाड़े में मिलण खातर? पाणी नै जावै तो तेरे धोरै हो के जावै, बाड़े में काम करण जावै तो तेरे धोरै हो के जावै, दिन में ठाली हो तो तेरे धोरै आण बैठै के तन्नै बुला ले उड़ै। वा घर की बात लेवै सै, ताकि एकदम तै तो बात सारी खुल कोनी सकै। आस्ते आस्ते न्यू बेरा पाड़न खातर ईब आमीन कड़ै जावै सै अर ईब आमीन कड़ै जावै सै। न्यू तो बेरा पाटै कोनी जाणी। हाँ जीजी, ठीक करा। देख, तेरा बहुत बहुत धन्यवाद, तन्नै मैं समझा दी, ताकि इब आगे मैं सतर्क रहूं। आज के पाछे ना तो मैं उसके धोरै जाऊं अर ना उसनै मेरे धोरै आण दूं। देख, मैं चाहूं न्यू हूँ कि इसमें म्हारे दोनों घरां की भलाई होवे, क्योंकि राहुल भी म्हारा अपणा है अर तेरा देवर तो मेरा अपणा सै। मैं कोई इसे का बुरा कोनी चाहती। जिदे तो तेरे में या अच्छाई है, जिदे तो मैं तेरे ती समझाऊं। देख, वो तेरी कितनी खिलाफ चाल रहे हैं, नीचे नीचे साजिश रचण ला रहे, फिर भी तू न्यू कह है, वो भी राहुल भी म्हारा ए सै। पर मंजू, जो बात तन्नै मेरे आगे बताई है ना, या किसे आगे मत बताइए। मैं ना चाहती कि म्हारे घर कुणबे के मन और पाटैं। किसी बात करै बेबे, तू बेफिक्र हो के रह, मंजू किसे आगे ना कहा करै है। चल जा। ठीक सै बेबे। हाँ। ले मैं बाड़े में काम कर आऊं। अच्छा। ये पाटैगा बेरा तो, बहुत ऊंचे ऊंचे कूदै थे, मिलणा चाहवैं थे उल्टे। मिल के तो मैं रहण ना दूं, पुराणी खुंजस नै काढणी है। अरे तो फिर के बात होगी, तू सै कड़ै मन्नै बता दे एक बारी, जगह बता दे एक बारी। तू इसनै 5 मिनट पकड़े रख, मैं उड़ै आऊं। यो आया। कित जाओ? कित्ते जाऊं, तन्नै के मतलब है? मन्नै मतलब है, कित्ते कोनी जाणा। तन्नै तो कह दी कित्ते ना जा, तन्नै बेरा है, रोळा हो रहा है, जाणा पड़ेगा। इस बात का तो मन्नै भी बेरा है कि रोळा हो रहा है, जब्बे तो तमनै रोकण लाग रही हूँ, कित्ते कोनी जाणा। हाँ, तन्नै तो कह दी कोनी जाणा, जै अगले मर गया तो? चाहे कोई मरो अर चाहे जीवो, पर तमनै कोनी जाणा कित्ते भी। तन्नै तो अपणे तै मतलब है, और चाहे किमे हो जाओ, है? हाँ, मन्नै मतलब है आप तै, चाहे किसे के किमे हो, मन्नै किसे तै कोई मतलब कोनी। तू मेरा माथा खराब ना कर, आगे तै हट ले। मैं न्यू कहूँ, आज चाहे 10 बै मार लियो, पर जाण कोनी द्यूं। यार क्यूं अड़ रही तू बेरा के बेकाम में? जब मैं न्यू कहण लाग रही कोनी जाणा। अरे जब मैंने न्यू कह दी मन्नै जाणा है। एक आध बार मेरी भी बात मान लिया करो, कोनी जाणा नै। सुनी नो। मंजिता, मान जा। मैं कोनी जाण दूं। इनो। तमनै मेरी कसम है, कित्ते कोनी जाणा। लड़ाई के टाइम पे ना कसम ना मानी जाए रे किसे की, समझ गई? अरे मन्नै मेरी वे अच्छे सै। मेरी आज आज मान लो, कोनी जाणा कित्ते भी। क्यों मान लूं मैं तेरी आज आज? मैं थारे आगे हाथ जोड़ूं, तम मेरी या बात मान लो, तम कित्ते मत जाओ। तू किसी बात करण आ रही है? जब मैं घर नै बैठ गया ना, तो न्यू कहें लुक के बैठ गया घर नै। किसे नै किमे कहण दो, मन्नै किसे ती मतलब कोनी, मन्नै अपणा सुहाग सही सलामत चाहिए। ठीक सै, कोनी जाऊं मैं, अड़े। भीतर चलो। अरे तो जाऊं भीतर, कह दी तो कोनी जाऊं। मेरी गैल चलना है। चल। जै तम किते चले गए तो? तू चाल, मैं 2 मिनट में आऊं, ओनली 2 मिनट। ना, घर ते बाहर कोनी जाणा। अरे ना जाऊं घर ते बाहर। तो फिर 2 मिनट खातर कित जाओगे? माणस नै और काम भी होया करे। ना, किमे काम कोनी, अर किमे काम कोनी करणा। जो किमे करणा है, अपणे घर के भीतर करणा है। ना, मैं गेट का ताला बंद कर दूंगी। ठीक है, तू चाल तो आगे आगे। मैं क्यों चालूं आगे? आप चालो मेरे ती पहला। कदे भी मेरी बात कोनी मानी। एक आध बार साच्ची कहवै थी मंजू, our new कह लड़ाई भी हो रही है। जब मैं सही टाइम पे ना पहुंचूं अर लड़ाई में चले जावें, तो आज तो मेरा सब किमे खत्म हो जावे। ना, ना, मैं ऐसा कुछ ना होण दूं। आमीने, बाहर ना लिकड़। राहुल, तू के करण आया अड़ै? के करण आया हूँ? भाभी, एक काम कर, आमीन कड़ै है, न्यू बता। कोनी वो घरणै। अर एक काम करो, तम घरणै चले जाओ, मैं थारा आगा घरणै नू कोन जाऊं भाभी। थम के करण आड़े, क्यों बातां नै बढ़ाण लाग रहे हो? चलो घरां। सारी बातां का बेरा ना, चुप रह, बता दी है बस। राहुल, चला जा। अरे लिकड़ ना। देख, मैं तेरे आगे हाथ जोड़ू हूँ, कोनी वो घरणै, बस तू थारे घरणै चल्या जा। आज घरणै नू कोन जाऊं, आज तो नाश ए होगा। सविता। अरे रुक जा, रुक जा। लुक्या बैठा है? तुम क्या खातर आए? अरे लुक्या बैठा? उल्टे हट। राहुल। मंजीता, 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 मंजीता। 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 ए। क्या हो गया रे इसका? ये बोलती क्यां तै कोनी? मंजीता, उठ बेटा। हे, खूनियो। अमीन, के करे हो तने? के करा रही हो? अमीन। के करा रही हो तने? ओए। काढ लो तुम अपनी दुश्मनी। जिस दुश्मनी की आग हम बुझाने की कोशिश कर रहा था, उसमें फेर बारूद कर दिया। बाबू, इसमें मेरी कोई गलती नहीं। तेरी कोई गलती कोनी? या गलती कोनी तेरी? तो बाबू, तू इनकी सजा मेरे तै क्यां सुणाण लाग रहा है? और जो किमे आज होया है, नू सोच, आज तै 15 साल पहला के होया था? चाहे कुछ भी होया हो, वो बात पुरानी थी, उसने भूलने की कोशिश करने लग रहा था मैं। इसका क्या करूं? बाबू, या बात तू भूल सके है, मैं कोनी भूल सकता। मैंने मेरी माँ खोई है। बेटा, सारी आग सै ना इनने लगा रखी। भाभी, हमने के कसूर कर रखा था थारा? कसूर की ना बूझो, थम हांसदे खेलदे रहा करदे ना, वो म्हारा सुहाण थी ही कोनी। जिद मेरे ससुरा ने नू कही, अक परिवार इकट्ठा मिल के रहो, उस टाइम पर पंचायत में बेइज्जती करी थी मेरे ससुरा की, भीतर में लाग रही थी वो आग। भीतर में आग लाग रही थी भाभी? हाँ। थारी आग बुझ गई, बुझ गई ये थारी आग। हैं? बिगाड़्या था हमने थारा, बस इतनी सी बात खातर। बिगाड़्या तो हमने भी किमे कोन था, हम भी नू सोचां थे अक मिल के रहवां। बाबू, इसका आदमी कड़ै है? खड़ा हो जा। एक तो मार दी, उसने ही मारेगा के तू? गलती इसकी के है रे? गलती सारी तेरी है। कान का कच्चा रहा हमेशा तू। समझाया कर। बाबू ने इतना समझाया, पर मानी कोना। बाबू, एक काम कर, या ले बंदूक, मेरे में गोली काढ दे। बाबू, थम किसी बात करण लाग रहे हो? बाबू तो सही कहण लाग रहे, एक तो गोली म्हारे भीतर में भी तार दो, जब थारी आग बुझ जाएगी। बाबू। बसे बसाए घर का नाश कर दिया तुमने। अमीन, बोलदा क्यां तै कोनी? इब या दुश्मनी खत्म होगी के? हैं? ओए, मेरे भी गोली मार दे तू, नू कर। अमीन, अमीन, अमीन। परे हो जा, मेरे छोरे का हाथ ना लावे तू। सारा किमे तो खत्म कर दिया, के रह गया? अमीन, बेटा अमीन, क्या हो गया? अमीन, क्या हो गया बेटा? तळै क्यां लेट रही है? क्या हो गया इसके? क्या हो गया? अमीन। देख लिया बेटा? तमने हमारा पूरा घर बर्बाद कर दिया, क्या चोखा कोन्या छोड़्या। दुश्मनी की आग कदे नू नहीं देख्या करे, अक किस घर में लागूंगी। उसने बेटा आदमी जलाण तै मतलब हो है, पर तू या बात समझा कोना रे। गलती होगी बापू। के गलती होगी रे? देख उसके हाल देख रे। खड़ी हो ले ने। ए, खड़ी हो ले ने। टाबरां की तरह लोट रही। अमीन। खड़ी हो ले। बाबू, भाई ने मैं मेडिकल में लेके चल रहा। या उठदी क्यां कोनी? हैं? कोनी उठे कदे भी यार। के बात? क्या हो गया इसका? हैं? मंजीता, उठ ना बेटा, एक बारी माँ कह के बोल बेटा। अरे इन दोनों में कोई कमी कोन छोड़ी थी, परिवार एक। ओए, खड़ी हो, सुणे है? मंजीता, चल। ठा दे रे।